नमस्कार, में अजय आनंद। अज्ज अपनी इक डोगरी क्हानी घोल जिंदगी च लेइयै थुआढ़े सामनै हाजर होआ आं। मेद करना कि तुसेंगी एह् क्हानी पसंद औग। निक्के होंदे अनुज जिसलै कदें परेशान होंदा हा, तां ओह् अपने कमरे दे भित्त बंद करियै बत्ती स्हालियै जगजीत दियां गजलां सुनदा हा। ओह् नेहा की करदा हा, उसगी आपूं बी नेहा पता। पर जिसलै ओह् कमरे थमां बाह्र औंदा हा, तां अपने आप गी मता हौला मसूस करदा हा। जि'यां-जि'यां उमर बधै करदी ही, उसदा सुभाऽ बी बदलै करदा हा। आखदे बी हैन कि एह् प्रकृति दा नियम ऐ, change is the law of nature। उमरी दा एह् पड़ांऽ उसदा कालेज दी जिंदगी दा हा। परेशानियां हून बधी गेदियां हियां ते किश ऐसियां हियां जेह्ड़ियां बचपन थमां गै ओह्दे कन्नो-कन्नी चलै करदियां हियां। किश ओह् हियां जेह्ड़ियां इस उमरी दे जागत कुड़ियां अक्सर आपूं स्हेड़दे न। अनुज इस बेल्लै परेशान होने पर गजलां नहा सुनदा, पर दूर कुतै नदी उप्पर बने दे पुलै 'र जाई खड़ोंदा हा ते बगदे पानियै गी दिखदा रौंह्दा हा। सोचदा, क्या पानी कन्नै बगा करदे पत्थर, रेत, बूह्टे, घाऽ इस पानी आस्तै परेशानी दा सबब नेईं ऐ? जां फ्ही कुतै खु'ल्ले खेतरै, प्हाड़ी लाके च उठी जंदा। अपनी परेशानियें कन्नै लड़ने दे थाह्र ओह् बदली चुके दा हा। नदी दा पुल, खु'ल्ले खेतर जां प्हाड़ी लाका उसगी किश मता गै अराम दिंदे हे। प्हाड़ी जां ग्रां लाका उसगी सभनीं थमां मते पसंद हे। जि'यां कोई मिकनातीस कुसै लोहे दे टुकड़े गी अपनी बक्खी खिचदा ऐ, उ'आं गै प्हाड़ी जां ग्रां अनुज गी अपनी बक्खी खिच्ची लैंदे हे। एह् गल्ल उसदे घरै आह्लें गी बिल्कुल बी पसंद नेईं ही। ओह् मतियां सारियां बंदशां उसदे उप्पर लांदे। अनुज कल्ला जागत होने करी घरै आह्ले ओह्दे मते गै किश ओवर प्रोटैक्टिव होई चुके दे हे। ओह् अपना रुतबा लोकें गी दस्सने लेई अपने जागतै गी कुसै बड्डे थाह्रा पजाना चांह्दे हे, पर अनुज किश मस्त ख्यालें दा अपने फंघ डुआरी खोह्ल्ली बड्डी डुआर भरना चांह्दा हा। जेह्ड़ा ख्वाब उसदा ख्वाब गै रेहा, ओह् कदें बी अपनी मर्जी दी जिंदगी नेईं जी सकेआ। चानक ढोल दी अवाज सुनी उसदा ध्यान उस बक्खी गेआ तां पता लग्गा जे रौंद मेल छिंज होआ करदी ऐ। अनुज उसगी सुनी दूर कोई 25-30 ब'रे पिच्छें उठी गेआ। उसगी चेता आया जे ओह् अपने प्यो कन्नै उं'दे दोस्ता दे घर चौकी रामनगर गेआ हा। उसलै ओह् कोई पंजमीं छेमीं पढ़दा होना। उसदा ग्राईं जागतें आह्ला लेखा ना ते बौह्न खड़ोन हा, ना लाबा लबास, ते ना गै उसदी उं'दे साहीं जिंद ही। पुज्जने दे दूए दिन उत्थै छिंज ही। दिक्खन गे तां मौजू मौजू च कपड़े खलाइयै उसगी खाड़े आह्ली बक्खी धक्की दित्ता गेआ। उ'नें दिनें ओह् खासा लिस्सा होंदा हा ते जिसदे नै घोल पेआ, ओह् अनुज शा दूनी उमरी दा हा। घोल इक बक्खी दा गै होआ, पर फ्ही बी उसगी ग्रां आह्लें पैहे दित्ते, 5.5 रपेऽ ते इक तौलिया थ्होआ हा। सारें तरीफ बी कीती जे इक ते शैह्रै दा जागत, दूआ अपनी उमरी शा दूनी उमरी दे जागतै नै घुलेआ। उसदे बाद अक्सर उसदे बापू होर उसगी छिंज दिक्खने गी लेई जंदे हे, पर ओह् कदें परती घुलेआ नहा। समां बदलोंदा बदलोंदा इन्ना बदली गेआ जे अनुज गी घरै दियां बंदशां कैद लग्गन लगी पेइयां। की जे उसदे घरै लेई प्यार घटी गेदा हा। बिच्चे बारे ओह् बोल्ली बी दिंदा हा। गलती अनुज दी होंदी जां घरै आह्लें दी, भुगतना उसी गै पौंदा हा। सब कीते कराए उप्पर पानी फिरी जंदा। इसदे चलदे गै उसदे घरै आह्लें अनुज दा ब्याह् कराई उसगी होर बेड़ियां पाई सुट्टियां। अनुज ना ते कोई कम्म करदा हा ते ना गै नौकरी ही। बेल्ला हा, बेल्ला। पर घरै दा इक्कला जागत होने करी ब्याह् च कोई औख नेईं आई। बस लड़दा रेहा अपनी परेशानियें ते मजबूरियें नै हर रोज बिला नागा अपनी इज्जत खातर, जेह्ड़ी उसगी घरा ना बरोबर गै थ्होंदी ही। बस इक स्हारा हा तां घरै आह्ली दा। ओह् सब समझदी ही ते उसगी समझांदी रौंह्दी ही जे दिन सदा इक नेह् नेईं रौंह्दे। उसदी गल्ल सच्च होई। इक दिन घरै आह्लें उसगी घर छोड़ी देने दा हुकम सनाई दित्ता जे तेरा इस घरै च किश निं ऐ, अपना कमाओ, खाओ। एह् गल्ल पचाना अनुज लेई जैह्र निंगलने बराबर हा। ओह् त्रुट्टी गेआ, पर घरै आह्ली उसगी समझांदी जे सब ठीक होई जाग। इक दिन अनुज बगैर कुसै गी सनाए दे, बिना सोचे समझे घरा निकली पेआ, पर कुत्थें, उसगी आपूं बी नेहा पता। चलदे चलदे ओह् इक बस्सा च बेही गेआ। उस एह् बी पुच्छना ठीक निं समझेआ जे बस जा कुत्थै करदी ऐ। उस थाह्रा दा पता उसलै लग्गा जिसलै कलींडर सुआरियें गी उतरने लेई गला करदा हा जे बस दा खीरी स्टाप आई गेदा ऐ। ग्रां हा कुदरत दी गोदा च बस्से दा इक खूबसूरत लाका पंचैरी। अनुज ने कराया देना चाहेआ तां कलींडरै इक बक्खी इशारा करदे होई आखेआ जे ओह् बाबू होर तुं'दा कराया पैह्लें गै देई चुके दे न। मुड़ी दिक्खेआ तां अनुज दा कालेज दा दोस्त करतार ओह्दी बक्खी दिक्खी मुस्काआ दा हा। दमें जने गल्लां करदे-करदे करतार दे घरा आह्ली बक्खी टुरदे जा करदे हे। करतार ने सनाया हा जे ओह् पुलसै च भर्थी होई गेदा ऐ। अज्ज ओह् खास गल्ला छुट्टी लेइयै घर आया ऐ। ओह् खास गल्ल केह् ऐ? कल इत्थै होने आह्ली छिंज। छिंज? र्हान होइयै अनुज ने पुच्छेआ, जे ओह् छड़ा छिंज दिक्खने गल्ली छुट्टी लेई घर परतोआ ऐ? नेहा केह् खास ऐ इस छिंजा च? करतार ने दस्सेआ जे इतिहास च पैह्ली बारी ऐ जे पंचैरी च इस छिंज दी बड्डी माली 1 लक्ख रपेऽ दी ऐ। तूं खरा कीता जे अज्ज आई गेआ। दमैं दोस्त अज्ज दी राती पराने चेते करगे। चिरें जेही बोल्लेआ, गल्लां इस उप्पर दमैं दोस्तां किन्ना गै चिर हसदे रेह्। अनुज उस दिन पता निं किन्ने चिरै बाद हस्सेआ हा। रात मती होई गेदी ऐ, हून सेई जन्ने आं, कल छिंज दिक्खने गी बी जाना ऐ। बड्डे-बड्डे भलवान आए दे न, करतार बोल्ली जा करदा हा, पर अनुज गी अपनी परेशानियें थमां बड्डा भलवान कोई नहा लब्भा करदा। खैर, छिंजे आह्ले थाह्र आई दिक्खेआ तां ज्हारां बद्धे लोक, ज्हारां जां शायद ओह्दे कोला किश बद्ध बी होई सकदे न। केईं घोल होए ते खीर च बेला आया बड्डी माली दे घोल दा। पर एह् के, भलवान इक गै, उसदा डील-डौल दिक्खी कोई उसदे कन्नै घुलने गी त्यार गै नेईं होआ करदा हा। सारे पासै इ'यै गल्लां होआ दियां हियां जे इस रंभा भलवानै ने केइयें गी म्हेशा लेई खट्टे उप्पर लेटे रौह्ने जोगा बनाई दित्ते दा ऐ। लाकड़ी दे बोल गूंजे, क्या एह् माली सुक्की उठी जाग? कोई भलवान नेईं ऐ जेह्ड़ा रंभा दा मकाबला करने लेई त्यार होऐ। कोई किश आखा करदा हा, कोई किश। करतार गी अनुज दी पंजमीं-छेमीं च लड़ी दी कुश्ती बारै पता हा। उसलै उस मौजू लैंदे होई उसगी आखेआ, "मड़ा, अदूं ते तूं चूचे जिन्ना हा, हून खरा होई गेदा ऐं। लड़ हां एह् घोल, लड़ी लै बड्डी माली दा एह् घोल।" करतार दियां गल्लां सुनी आले-दुआले दे लोक हस्सी पे, आखन लगे, "इस शैह्री तीले ने घुलना ऐ बड्डी माली दा घोल।" अनुज गी उ'नें लोकें दा हासा इ'यां लग्गा करदा हा जि'यां ओह् लोक उसदी मजबूरियें पर हस्सा करदे न। उस सोचेआ, "अ'ऊं अपनी जिंदगी इ'यां बी कुत्थै जिया करना ऐ? ऐसा जीने शा मोए दे खरा, पर इ'यां कि'यां मरी जां? मरगा तां लड़ियै गै मरगा। चलो, अपनी जिंदगी दा एह् खीरी घोल बी घुली गै लैन्ना।" बड्डी माली दा घोल घुलना उस लेई सौखा नहा। घोल शुरू होई चुके दा हा। लोक हर दाऽ कन्नै र्हान होआ करदे हे जे जिसदा अस मौजू लै करदे हे, ओह् इन्ना शैल कि'यां घुला करदा ऐ। पर लोक नेहे जानदे जे अनुज रंभा भलवानै कन्नै नेईं, अपनी परेशानियें, अपनी मजबूरियें कन्नै घुला करदा हा। अपना अस्तित्व बचाने गितै उस आखरी घोल च घुलदा जा करदा हा, घुलदा जा करदा हा। अपनी जिंदगी जीने लेई उसगी 1 लक्ख रपेऽ कोला बी बड्डी माली जित्तनी ही। बस इ'यै सोची घोल चलदा रेहा ते अनुज घुलदा रेहा, घुलदा रेहा, घुलदा रेहा। शुक्रिया। नमस्कार।